की फिर से कॉमेडी की दुनिया में चल गई। अच्छा चलिए, हमारे राजन बाबा के परिवार से श्रेयांश बाबू जो कि बहुत ही अच्छे हमारे छोटे अभी बालक हैं, बाबू की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा, इनाम बा, आशीर्वाद बा। माई से विनती बा कि खूब यही का रुपया बरसत रहे। देखिए आज हमने के पांडे परिवार में आयल बनी जा, बहुत ही प्यारा आशीर्वाद कि कोनो मेहरारू अपना बेटा बेटी के जब देखेली से निमन पहिनो तो ज्यादा ना रहेली से, मगर जब दूसरा के बेटा बेटी के देखेली से पहिनो तो उनका छाती लागेला छाती के डर से। अमरेंद्र तिवारी जी की तरफ आप धर्मेंद्र कर रहे हैं मगर उनका अमरेंद्र नाम है। हाँ, अमरेंद्र तिवारी जी की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार बा। तो जब मेहरुआ देखिए सब दूसरा के बेटा बेटी के पहनल हो तो कहली सब मेहरुआ भाई क्या कर लड़का हो बड़ा इंग्लिश में टून टून बोला था, तू मोगी कही तू नहीं कुछ जानना ना फलाना भाई का लड़का शहर में रह का पढ़ेला तो यहाँ देखबू एगो हमनी के लड़का बड़ा सा 3 बार माई से तो कहीं के घर तू मोगी कही तू काहे ना अपने लड़का का मॉन्टेसरी में बचत नहीं नाम लिखवा दे तू मोगी तो ये बचत नहीं बतिया माने ना हो 3 बार खाली भाई भौजाई के बात मानता ना हमार बतिया मनतन तो ये दशा होई जौने भौजाई को हतिया तौने करता ना तू मोगी कही जाए दा मती रोवो लखेदनो भाई बड़ा अपना भौजाई पत्तावा रहल। जब एक बेटी के शादी कई ना जब पटीदार चित्तर पर लात मरल तो सारा सखिए भुला गल ससुरारी के लोग आके संभारे। मगर वीडियो के माध्यम से संदेश दिले बनी कि कुछ ऐसा परिवार बा कि जब एगो बेटी की शादी करे के होला तो भाई ओकरा से रिश्ता खत्म कर देला। मगर जितना हमारे जब मर्द परिवार ये भी बैठल बा सबसे हम हाथ जोड़ के विनती करब कि मेहरारू लो आपस में कुछ भी करे लो मगर भाई से भाई का वो रिश्ता खत्म नहीं करे के। अगर मुश्किल घड़ी में सबसे ज्यादा केहू याद आवेला तो अपन भाई याद आवेला। अबे हमने के चौराहा पर केहू से झगड़ा हो जाई ये अफसोस रही कि हमारे भैया रही आज लाठी उठा के मारी। भाई से कभी रिश्ता खत्म मत करिएगा। एक पत्नी के चलते एक घर की औरतों के चलते कभी भाई से रिश्ता खत्म मत करिएगा। इसलिए मैंने वीडियो बना के डाला और घर घर तक ये वीडियो में चौक गया है। इस वीडियो के माध्यम से कब कब हमने के घर में हमने के परिवार में जब हमने के पुरान रिश्तेदारी में चल जाए ली जाओ अपना फुआ की यहाँ अपना मौसी की यहाँ अपना दादी की यहाँ जब ओइजा का हमने के फुआ हुआ देखी ली सो तो कहली सो ऐ दीदी तने हो बेटे करो जब वो रुक जाए तो कहली लो फुआ लो आई बा फुआ गोल लगत नहीं तो ये बाप हो बड़ा फुआ का गोल लगत रखा हो यही रास्ता में से रोज आवे ला जाना तो तेरा फुआ से भेंट का मन ना करेला तो एक का करी हो आजकल इतना काम धाम ना कि टेंशन से एकदम दिमाग पागल भइल रहता। तो हां हमनी खातिर थोड़े टाइम बा ससुराल या सड़वाने में रात दिन करावत रहल तू कोई ना फुआ ऐसा कोनो बात नहीं थे ये बात और तू लोग क्या कर लेते भागर तो फुआ हमने के ऐसा कोनो बात पूछ देली तो जो उनकी बात हमने के पते ना रहेला कोई सब चीज पे वीडियो बना के डाली जो उनकी सबके अच्छा लगेला। कबो कबो हमने के घर में सासों पतो झगड़ा कर देले जैसे कुछ ऐसनो पतो ही मिल जाली सो कि सास के जियल एकदम मानो काल कहले रहली जब कोई सास कहीं निकलिए घूमे खातिर 5 मिनट खातिर तो कहली सास पतो ही आ अकारे कहां घइली आइले कला खेलाती त सजे कर खाना में ना हम बनती का तोला का बुढ़िया लौकी जाई त कहली सा कहो कहां मेल हतारू भाई लइकवा धरतू त खाना में ना टाइम से बनैती अब सजे कर रेले खातिर खाला तो मोगी कही रे तोर हम लइका खेला खाना बना के देबे एकरा से बढ़िया 5 कट्ठा बेच के हम ना खा लो तू पतोहिया कही बाप रे बाप 10 कट्ठा तक खेता रे 5 कट्ठा बेच के अपना बेटी के तू बियाह कइलू अब 5 कट्ठा बचल अपना मोरनी मराठी है भातर काटू लगा कुछ ऐसनो पतोही बालो कि अपना पतोही के मन जिया एकदम से काल कइले रहत।